हेलो फ्रेंड्स, नमस्कार। आपको स्वागत करुच्छे वर्तमान वीडियो रे। वीडियो माध्यम रे आम दुईट टॉपिक उपर आलोचना करवा। गोटे रही आपण मानक आईआरबी ओएसएफ ऑनलाइन रो फॉर्म फिलिंग रो डेट एक्सटेंड को लेकिन एवं सेकेंड टी रही ओडिशा पुलिस रे चाकरी करिवाकु इच्छुक थिबा ओवर एज पिला मानको पई कौन अपडेट रही। हाईकोर्ट कौन निर्देश देले वर्तमान समय केमी कौन प्रोसेस रे फॉर्म पकेबे एवं जो मानकर मिलनी से माने कौन करबा उचित, तो निहत रूपए वीडियो को शेष जाए देखूँ जहाद्वर कि आपको डिटेल इनफर्मेशन मिल पार। भल पाइबा सर वीडियो को लाइक करेंगे, सांगसाथी सहित सेयार करने को जमार भूलें। चलत डिटेल्स जो रिक्रुटमेंट अपडेट रही भितर कौन सब डाउट रोचे विषय आम जान रखा। देखो सर्वप्रथम आपण कह रखुच्छे आपण मैंने जो नोटिकेसन आसी एक्सटेंड डेट को लेकिन आपण मानकर जो फिलिंग चलती ऑनलाइन फॉर्म आईआरबी ओएसबी तरफ तार जो डेट एक्सटेंड होता विषय जाना। सर्वप्रथम आपने आसतु ओडिशा पुलिस ऑफिशियली वेबसाइट odishapolice.gov.in से क्लिक करके आपने विजिट करेंगे ऑफिशियल साइट को। ऑफिशियल साइट को आसला देखो ये लिखा है गो टू मेन वेबसाइट, तो सेठी आपने क्लिक करेंगे। तेज से क्लिक कलापर आपने मेन वेबसाइट को आसी जाए ये देखो नोटिकेसन रही नोटिस एंड एडवर्टाइजमेंट जोटा कि स्क्रोलींग चलुची से कौन से गोटे नोटिकेसन आप क्लिक करेंगे। तेज क्लिक कलापर आपर यह अप्सन आसो ये नोटिकेसन डिटेल्स अप्सन रही कौन कौन नोटिकेसन बर्तमान सुधा पब्लीश होती सबुतक अपडेट रही। तो सिंपली देखो सभा उपर आपको लिखा जाए एक्सटेंशन ऑफ लास्ट डेट फॉर सबमिशन ऑफ ऑनलाइन एप्लीकेशन फॉर द पोस्ट ऑफ सिपाय कांस्टेबल इन बटालियन। तो सिंपली यही नोटिस उपर आप क्लिक करेंगे। तेज नोटिस उपर क्लिक कलापर आपर यह नोटिस ओपन होता कि स्टेट सिलेक्शन बोर्ड ओडिशा पुलिस कटक तरफ आसी। तेज देखो ये अपडेट टी आपर 9/10/2024 यानी कि गत काली आसी जो थे कि कौन इनफर्मेसन रही चलत से विषय जाना। ये नोटिस टी आपर डेट एक्सटेंड को रही आपड़ी देखिए क्राइटेरिया पढ़े कौन रही जापरेंगे तथा मुझे डीपली बुझे रखुच्छी एथिरे रही जो पूजा भाकिसन दशहरा पूजा भाकिसन आपण मानक डेट एक्सटेनसन मिली जोटा कि आपने फर्म फिलिंग करेंगे कौन रही ये आउ गोटे कथ रही जो मैंने कि ओवर एज पिला थे से केस करते कोर्टे तो से भी राय आसी जाइए से फर्म फिलिंग करेंगे। ठीक अच्छे जो मैंने केस करते से फर्म फिलिंग करेंगे तो से कहगले डेट एक्सटेंड करा जाए 30 अक्टोबर 2024 वर्तमान आपण मानक शेष तारीख रोचे जोटा कि 13 अक्टोबर 2024 थिला सेटा को वर्तमान कैंसल होला आपण माने 30 अक्टोबर 2024 पर्यंत ऑनलाइन रे फॉर्म को भरी परिबे। तबे आपण मानक हाथ में समय निहत रूपे अच्छे जदि फॉर्म को भरी नाती निहत रूपे भरी नियंतु। आउ गोटे कथा कह रखुच्छे जो प्रार्थी मैंने फॉर्म फिलिंग टाइम भूलभाल करते करेक्शन करवाक चाहूँ से नोटिस अपडेट रही 16-18 तारीख में आपर करेक्शन डेट रोला वर्तमान समय से डेट को एक्सटेंड भी कर जानतु कौन रही डेट देखो ये लिखा जाए द एडिट करेक्शन विंडो फॉर ऑल कैंडिडेट विल बी ओपन आफ्टर द लास्ट डेट ऑफ सबमिशन ऑफ ऑनलाइन एप्लीकेशंस अर्थात आपण मानक जो एप्लीकेशन सबमिट कर लास्ट डेट 30 अक्टोबर 2024 रखा जाए तापर आपर एप्लीकेशन फॉर्मेट को चेंज करेंगे जदि कौन भूल करेक्शन डेट तापर आसो अर्थात 30 तारीख पर अक्टोबर 30 तारीख पर आपर डेट शो करपरलाइन एप्लीकेशन में जो भूलभाल करेंगे ताकि करेक्शन करेंगे। तेज चलत जाना ओवर एज पिला कथा कौन है तेज देखो फ्रेंड्स ओवर एज पिला कथा कौन है ना जो ओवर एज पाने केस करते कोर्टे हाईकोर्टे जो केस चलता तार जो शुणी कराला सरकार तो प्रथम आपको कहीदे ओवर एज पाने जो आवेदनकारी मान आश्वस्ति कराला जो निजुक्ति फलाफल सेटे अंकुश लगे प्रथम मुझे विषय में कही रखुच्छी। देखो जो ओवर एज पाने केस करते सरकार कथा को शुणिले हृदयगम कले ना हाँ एक्चुअली ओवर एज पा बयस दबा कथा कितु कौ पा बयस दबा कथा देखो सीटा जो ओवर एज पाने कोर्टे केस कर फर्म को अप्लाई करेंगे जहाँ वर्तमान समय अपडेट आसी जो ओवर एज पा रही भी डाउट अच्छी जे सब ओवर एज पा फर्म पकेबे सब ओवर एज पा चाकरी पाइपर कि देखो ये गोटे बड़ कथा रही सब ओवर एज पा तो फर्म पकईपरि किंतु सरकार तांकर निजुक्ति क्षेत्र में सब ओवर एज पा जो मैंने केस करुक्ति क्षेत्र में टी अंकुश लगे अर्थात आपण मैंने फर्म पकईकि चाकरी करू से गोटे अपडेट आसूरी कौन ना सरकार वर्तमान सुधा केते वर्ष एज रिलैक्सेशन देले सेटा अनाउंस करना
সেইটা আনাউন্স হেলা পরে গোটে প্রার্থী যোগ্য কি অযোগ্য সে নিজে জাণিপারিব কহি রকুছি আপনমানকর মনে কর ইউআর ক্যাটাগরি 18 বর্ষ রু 23 বর্ষ ব্যবধান রে আপনমানকু বয়স সীমা মিলুচি তেবে যদি গোটে পিলা তাকু 24 বর্ষ হই যাইছি ইউআর ক্যাটাগরি র এবং সরকার যদি 2 বর্ষর এজ রিল্যাক্সেশন দেলে তাহলে এ পিলাটি এলিজিবল হই পারিব নিযুক্তির পায় পায় কিন্তু বর্তমান সময়ে কহা গলে গোটে পিলাটে কেস করছি ইউআর ক্যাটাগরি র কিন্তু তাকু বয়স 27 বর্ষ সি বি চামুচি তাকু এজ রিল্যাক্সেশন মিলু বলি তো দেখুন ফ্রেন্ডস আপন মানক পত্রে যদি সরকার উপরে কথা সরকার তো কত বর্ষ দেবে সেটা গ্যারান্টি নাই যদি বি 5 বর্ষ দেলে কি 6 বর্ষ দেলে তো সব ক্যাটাগরি কি দেবে তো সেই অনুসারে আপন মানক ক্যাটাগরি যদি মিলা বহুত বড়িয়া কথা কিন্তু সরকার যদি 2 রু 3 বর্ষ দেবে তাহলে এটি এ 27 বর্ষর পিলাটা কটি যাওচি কারণ না 3 বর্ষ এজ রিল্যাক্সেশন মিললে 23 3 26 বর্ষ হচ্ছে তো এটি এ 27 বর্ষর পিলাটা নিযুক্তি প্রক্রিয়ার বা পড়িও সে ফিজিক্যাল দব সে রিটেন দব কিন্তু ফাইনাল মেরিট লিস্টে তা না নথিব কারণ না সরকার 2 রু 3 বর্ষ ব্যবধান রে যদি বয়স সীমা কু দিয়ন্তি তো এই অনুসারে বি খালি ইউআর ক্যাটাগরি নুয়ে এসসি এসটি ক্যাটাগরি পিলা মানে বি জিএ বি অছন্তি সেমানকর বি এজ রিল্যাক্সেশন এমিতি লাগিব বা এটি আপন মানকর কোন হব জো পিলা মানে কেস করছন্তি এবং সরকারকর নির্দেশ অনুসারে যেতি কি বয়স এজ রিল্যাক্সেশন মিলুচি সেই অন্ডার রে জো মানে বি অছন্তি সেই ক্রাইটেরিয়া অন্ডার রে জো মানে অছন্তি সেই মানে হি এতিরে নিযুক্তি পাই পারবে বাস বহুত পিলাকর কমেন্ট থিলা ডাউট রহুতিলে যে ওভারেজ পিলাকর কথা কোন হলা তো সরকার পুরা ডিসিশন এয়া আমা সরকার এয়া ডিসিশন করছন্তি তবে আগুকু জো নিযুক্তি আসছি বর্তমান কহি রকলি জো পিলা মানকর বয়স মানে সে মানে পুনি কোন করিবে দেখুন পিলা মানে আপন মানকু গোটে বাট দেখি রকুচি যদি আপন মানকর বয়স হউনি তাহলে গোটে কাম করন্তু আপন মানে নিহাতি রূপে নেক্সট যেতলে আপডেট আসিব সরকার তরফ দেখুন পিএমটি র আসিগলা এতে বি বয়স দব কি না সেটা বি ডাউট আপন মানে বি বয়স পাইতে যোগ্য কিন্তু পিএমটি র দেখুন যদি আপন বয়স পাউ চাউছন্তি নিহাতি রূপে কোর্টে কেস করন্তু আপন মানক ভাগে আপন কাতরে আপন যদি কেস করিবে আপন বয়স পাই পারিবে তো নিহাতি রূপে 500 রু 1000 খরচ কো যা বি হচ হউ কিন্তু আপন গড ফর্ম পকেবে নিযুক্তি প্রক্রিয়া ভাগ নাই পারিবে কোটি থিবা ভাগ্য আপন মানক রে এটি চাকরি হিজবার চান্সেস রহিতাই তো নিহাতি রূপে ঘরে বসন্তুনি যো ভাই মানে আমার কেস করতেলে সেই মানক হি মিলিলা আপডেট সেমানক গড কোড মিলিছি যো কোড কো সেমানে অনলাইন অ্যাপ্লাই কলা বলে পকেইবে এবং ফর্ম কো আবেদন করিবে এনি কি তাকু কত বর্ষ এজ রিল্যাক্সেশন মিলুচি পছ কথা কিন্তু সেমান তো ফর্ম পকেই পারিবে না যো মানে কেস করিন ভাবুতল যে আ মিলি জীব বয়স সমস্ত মিলিব সেমান তো কেস করছন্তি সেমিতি জমার ভুল কর নাই বর্তমান সময়ের গুটিয়ে আশা আপনার আগামী দিনের যে কোনসি নিযুক্তি বাহিব যদি আপনার নিযুক্তি প্রক্রিয়ার ভাগ নেওয়া চাহুচ্ছেন এবং আপনার ওভর এজ হয়ে যাই করোনা প্যান্ডামিক যোগ আপনার চাকরি করে পারিনা তাহলে নিহাতি রূপে গোটিয়ে অস্ত্র আপনার পাখে অছি যেটা কি আপনার কেস করে পারবে হাইকোর্টে কেস করবে এজ রিল্যাক্সেশন কু নেকি বাস আপনার বি এজ রিল্যাক্সেশন মিলি পারিব তো ফ্রেন্ডস বাস এই ভিডিও মধ্যে বাস এতিকি অপডেট ছিল যেটা কি ওড়িশা পুলিশ বিভাগ তরফ সেই সূচনা আপনার সেয়ার করবার আপনার জন রাখিলি তবে নিহাতি রূপে আশা করছি অপডেটটি আপনার ভালো লাগে ভালো লাগে ভিডিওটি লাইক করবে সাংসাথী সহ সেয়ার করবে জমার বলে চ্যানেল প্রথম থর ভিজিট করলে চ্যানেল সবসক্রাইব করবে লাটেস্ট অপডেট টাইম টু টাইম আপনার পাইপারে আমার এই চ্যানেল জরিয়া তবে রুচু নেক্সট অপডেটে নয় তথ্য নয় সূচনা সে পর্যন্ত জয় জগন্নাথ।